बाबू, एक बात बोलों का गा? हाँ, पूछ ना। हाँ बाबू, ये तोर जतना धन संपत्ति, खेती खार हवे, वो कतना के होही गा? अब रे भर्री भांटा, खेत खार मन सन होही एक आध करोड़ के। तब वो एक आध करोड़ में के 200 देना के एक कन काम हवे। तोर अइसी के तइसी, निपोर के नहीं तो फूटी कौड़ी नहीं दा। बड़ा कमर भुरियारत हे। ये मोला पैसा के जरूरत हे, मैं कैसे करों, पूरा दिमाग खराब हो गया। कुछ ना कुछ तो जुगाड़ करना पड़ही। ते का खोजत हस रे? सब सामान लेते लेते भटकत हस। अरे। तोर अइसी के तइसी, का का सामान ला भटकत हस? का करत हस? कहीं नहीं गा, ये तो खेत खार सब बोआ गे कहत रहेंव ना, त ये तो घर के बारी ह कन परिया बांचे हे ना, तेला बो दूं कहिके ना बीजा ला खोजत रहेंव। बीजा खोजत हस साले, पूरा मोर पर फटक दे, दिमाग खराब। नहीं मिलत हे बीजा, कैसे करबे? हाँ, हाँ, ले चल खोज। दिमाग खराब। ए काका, ए काका, तो कापी के का? ए भगवान, भैरा का तर के हे। बेटा, ये पत्र में मैं मोर अंतिम समय में लिखत हूँ, मोर नाती पोती मन बर। अगर ये पत्र ल मोर नाती पोती मन पढ़त होही, त पहिली पाँव पर निपोर के, पाँव पर बोलो ना। पाँव पर, पाँव पर दादा, पाँव पर, पाँव पर। बेटा, ये बात हरे सन 1947 के, जब पूरा भारत देश स्वतंत्रता संग्राम म अंग्रेज मन से लड़त रहिस हे। त ये लड़ाई में अंग्रेज मन हमर गांव में हमला कर दे रहिन हे। हमर गांव के जम्मो नागरिक आदमी मन ह सब अपन अपन सामान लोग लइका डौकी पिचका ल धर के एती तेती भागत रहिन हे। त हमू मन ह तुंहर असन मन ला सब लइका पिचका ल धर के एती तेती भागन लागेन बेटा। अउ तोर डोकरी दाई के जम्मो गहना गुत्ता जेवर फेवर जतना धन दौलत रहिस हे घर के बेटा, तेला धर के भागेन। लेकिन बेटा, हमन ला अंग्रेज छेंक डारिस रे। लेकिन बेटा, मेंह एती तेती भाग के एक ठो जंगल में जाहूं अउ सब्बो गहना गुत्ता ल एक जगह गड़िया देहूं बेटा, ताकि मोर बुढ़त काल में अउ मोर परिवार के काम आए करके। लेकिन बेटा, मोर तबियत ओकर बाद ज्यादा खराब होगे, मैं कोई ला बताए भी नहीं सकेंव। अउ इसने में मर गेंव रे बेटा, तेकर सेती एला मैं लिख के राखे हूँ। बेटा, अब ते पढ़त हस, त तुही ल मैं बतात हूँ। एमे जइसने जइसने बतात हूँ, मैं लिखे हूँ तइसने तइसने तोला उसने उसने जाना हे। अब एकर पन्ना के पाछू में नक्शा घलो हाबे, ओकर नक्शा के हिसाब से तोला खजाना खोदना पड़ही बेटा, नहीं तो व्यर्थ हो जाही रे मोर अतना मेहनत करे ह। जा बेटा जा। ओम तथास्तु। खजाना, हे भगवान, खजाना, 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 मोर पैसा के जुगाड़ हो गे। यस, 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 खजाना, यस, धन्यवाद मोर डोकरा दादा। लेकिन कोई ला नहीं बताऊं, सब खजाना मोर, एक झन जाके कोड़हूं। आधा मोर। का आधा? हाँ, खजाना हरे, मैं जान डारे हूँ, सब ला नक्शा फक्शा सब ला देखे हूँ बेटा। कहाँ के खजाना फजाना का, आज के जमाना में तहू एकदम भरोसा करथस। नहीं है खजाना वाजाना, ये पुराना जमाना कहानी किताब होही तेला कथस तहू। त सब ला जाने डारे हस, त अगर तोला भरोसा है तो जा भाई, मोला का करे बा, मैं तो नहीं जाऊँ। हैं? का के? तोला जाना है तो जाए दे, मैं नक्शा फक्शा कहा थे तो सब ला धर ले, मैं का कर सकता हूँ, लेकिन मैं नहीं जाता हूँ। मैं काबर जाऊँ? मोला का गरज पड़े तेकर मैं जात रहूँ, मैं नहीं जात रहूँ बाबा। तो कहीं करस दादा, मैं तो जात हूँ, सुतहूँ उठूँ भैया, मैं खजाना फजाना के चक्कर में नहीं रहा हूँ। अरे सही बात है, कहाँ खजाना फजाना के चक्कर में रहे नहीं, कमा भैया हखर के। ले तो मैं जात हूँ। ते कहाँ जात हस मोर पाछू पाछू? उठा के फेंकहूँ ना, के तन फेंकाबे, पोटा पानी सब छरिया जाही। दिमाग खराब करत हे। त ते कहाँ जात हस, तेला पहिली बता दे। ते तो नइ आँव कि कहत रहे निपोर के, नहीं तो मोला कहत हस। ते कहाँ जात हस, मैं जान डारेंव। हाँ, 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 खजाना बर जात हस ना, महूँ जाहूँ, महूँ ला बांटा चाहिए भाई, पहिली बतात हँव। अब सब ला जान डारे हस, त एक काम करथन कका, दोनों कोई खजाना ल खोजबो अउ आधा आधा बांटबो। आधा आधा मारबो? मउहा के हरे कि इंग्लिश के लाने हस? अरे आधा आधा खजाना ला बांटबो कि कहत हँव गा। मंदेच मउहा सुवार तोला। हाँ, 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 ले चल दादा, चल, चल, चल। चल, चल। लेकिन कका, हमन ला ना नक्शा के हिसाब से जाए लागही, जैसे जैसे दादा बतात हे ना वैसने वैसने। मैं एक काम करथँव, मैं बतात जात हँव, तैसने तैसने ते जाबे। ते पादे। अरे काका, पादे नहीं हे, ते जाबे केहेंव। ते पादे हस ते मोला बदनाम मत कर ता जी, पहिली बतात हँव निपोर का नहीं तो। तोर ऐसी के तैसी। अरे काका, मैं जैसने बोलत हँव ना, उसने जा, नक्शा खोजे बर आसानी होही। चल अगुवा, मैं बतात हँव, तैसने जात जाबे, सुनत रह ध्यान से। चला। सीधा जा, एक ठो पेड़ हावे, तेकर बगल से एक मुड़ना हे, फिर सीधा जाना हे, फिर पहुंच गए, ठीक है। निपोर के नहीं दे दिया। निपोर के जा, ओती जाके जा रहे हो। दिमाग खराब करके रख देस, गलत जगह चल दे रहे। अब ध्यान से सुन, मैं जैसने जैसने बोलत हँव ना, वैसने जाना हे, ठीक है? हाँ, त कका, तोला सीधा जाना हे, फिर डेरी हाथ मुड़ना हे। ए भैया, ए भैया, चुपचाप। ए भगवान, तो चल नक्शा पूरा भुला भूल जेबे। चला मोर पाछू पाछू चुपचाप आ। हाँ, हाँ, पाछू पाछू ले, पाछू पाछू आत हँव भाई। चला चुपचाप आ। काका, ये भगवान, ये आदमी कहाँ चल दिस कथों? और के नहीं तो पाछू पाछू आ केहेंव, मतलब इतना पाछू भी नहीं कि साले दिखबे नहीं करत हे। दिमाग खराब करके रखत हे। ते हा तो पाछू पाछू आबे केहे जी, बात करथस मोला। अब डोकरा बाबा का लिखे तेला देखन दे, फिर आगे बढ़बो। तोर बुध में नहीं रहूं मैं। हाँ बेटा, अब तोला आघू में एक ठो पेड़ दिखत हे। पेड़ दिखत हे? पेड़ दिखत हे कि नहीं? निपोर का नहीं ता? हाँ, हाँ, दिखत हे, दिखत हे, दिखत हे। हाँ, अब पेड़ दिखे के बाद बेटा, ओकर आघू में तोला एक ठो गड्ढा दिखत हे। गड्ढा दिखत हे? गड्ढा दिखत हे कि नहीं? हाँ, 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 दिखत हे, दिखत हे, गड्ढा दिखत हे। हाँ, हाँ। बेटा, अब वो गड्ढा कर जा, अब वो गड्ढा में जाके तोला कूदना। हाँ, कूद देंव अब। कूदना नहीं है, निपोर के नहीं तो पहली बात तो सुन ले कर, दिमाग खराब कर, खोपड़ी के नहीं तो बाहर निकल, ऐसे बाहर निकल। ए भैरा काका, आ तो का। एला धर। अउ मोला तीर। हैं? चीर दे। ए भगवान, तू नक्शा चीरत नहीं कह रहा, तो ऐसे कैसे कहाँ का फोर करे तो दे दे। ये चिरई तहन कोरा हो गया असन लागत हे। अब कैसे करबो, कैसे खोजबो? पूरा खजाना दिमाग खराब कर पूरा हाथ से निकल जात हे। हर तरीके भैरा काका ला चिरे से पूरा कोरा हो गया। अब मैं कैसे जानूँ? अब लागथे कि नक्शा से खोजे लागही। बने दादा बतात रहे त खोजत रहे हूँ। ये हरे वो नक्शा। ये तो साले मई लोगन के चुंदी झरे वाला तइसने दिखत हे। चा। नक्शा के हिसाब से तो यही जगह हरे फिक्स। यही तो खोदना पड़ही ला। अरे कका, हमन खजाना के बहुत करीब हन, धर रहा। अब मैं कोड़े के तैयारी करता हूँ, शुभ काम में कोई देरी नहीं। रापा देव का बेटा, कोड़े बर? निपोर के नहीं तो पहले नहीं दे सकते। रापा कहाँ के ला देबे, ते धरे के नहीं? अरे निपोर के, टेंशन काबर लेथस, मैं देत हूँ ना भाई। हाँ। का बात है काका, अब हमन खजाना के करीब हन। जा आराम करके बैठ। अरे काका, तो चुप बैठे हो, तहू ला तो बांटा मिलही न, तहू एक कोड़ा लगता रहते। तुम्हारा पहाड़ पर है निपोर कहो। बने कोड़ काका। एक एक अंतानो खजाना हाथ में आने वाला है, फिर तो हमन करोड़पति बन जाबो भैरा काका। रुक जा दुष्ट पापी हो, तोर हिम्मत कैसे होइस ए जगह में आके? मैं खजाना के रक्षा कतना दिन ले, कतना साल ले करत आवत हूँ, अउ आज भी करहूँ। तुम्हर असन पापी मन के हाथ ले बचाए बर मैं कतना साल ले एकर हावों। बस हो गे, तुमन एकर ले भाग जाओ, नहीं तो तुमन ला जिंदा खा दूं। भाग जाओ, निकल जाओ। डर के भाग जाहूं, तहां तो पूरा खजाना ल कका धर ली। नहीं, भले मरहूं त मरहूं, लेकिन हिम्मत करके जाहूं। चल तो रे, देखथों का हरे। ए भैरा काका, का चीज है, डरवा सके का? मोला दूसरे लागत है। चल, चल के जाबो। ए काका, मैं एती हावों काका। वाह। ए काका, ए काका, भैया काका, कैसे कर सकत हो? ए, उठा दे बे। ए काका, दिमाग का पूरा पाट लेवे का। मार मुरा जाओ ना। ए काका, ए, कौन है कुछ? एती बचा निपोर के नहीं तो। निपोर के नहीं तो दिमाग खराब कर, मर जा रहे थे अभी खजाना के चक्कर में। चुपचाप बैठे, तुम मोला कोड़न दिया। तुमन मोर बात नहीं माने ना, अब देख मैं का करता तुम्हार साथ। आखिरी बार चबड़े तेरे दिखले बड़े। जिंदा खाऊं तुमन ला। भाग जाओ यहाँ ले, भाग जाओ, नहीं तो तुम्हारी ऐसी तैसी कर दूं। चले जाओ, नहीं तो मैं जिंदा खा जाऊंगा। कैसे मैं क्या करता है यहाँ? साले हमला डरवात, दिमाग खराब करत हे। यहाँ काय करत हस, काबर डरवात हस हमला? कुछ नहीं, तुमन घर में जो गोठियात रहे ना, सब ला सुने रहे मैं, खजाना फजाना कहाँ राखे हो तेला। तुमन आना त हम पाछू करत करत तुम्हर आए हूँ, लेकिन ना मैं पहली लेकर से नहीं संकेत देत रहे हूँ, काबर तुमन ह खजाना ल पता करते हो ना, ओकर बाद मैं ह तुमन ला डरवा के भगाहूँ कहिके डरवात रहे हूँ, ताकि सब खजाना मैं पाऊँ कहिके, समझे? अब तो मोला बांटा चाहिए, बात खतम। अब जान डारे त कैसे करबो? अब खजाना के तीन बांटा करना पड़ही, लेकिन हाँ, मेहनत तहू ल करना पड़ही, तब मिलही बांटा। हाँ जी, कोड़ दूँ, कोई टेंशन के बात नहीं, अब खजाना में काय नहीं करबो। चलो, चला, कोई ला मत बताबे लेकिन। अब भैरा काका। हाँ रे, हाथ निपोर के। अरे घुंघरू, हमन पूरा थक गए हन, ते कोड़ अब, हमन थोड़ा आराम करत हन। खजाना सब ला बराबर मिलना है, पर हमच मन काबर मेहनत करन। थक गए त कैसे करो भैया, कोड़ना है, खजाना तो मिलना चाहिए। काय चमके चमके असन दिखत हे का? जाओ। का होगे? ओहो, अरे थरथरहा निपोर के, तुमन खजाना ल हाथ लगवाहू, घुचो, मोला जान दे। ना खजाना निकालहूँ ना तो भइगे। ले काका, जल्दी कोड़ गा, अब्बड़ खजाना खजाना भात हे, मोला तो का बतावंव, अब्बड़ भुसड़ी घलो चाबत हे। ए तेरे निपोर के हो, का लिकलिस असन दिखत हे। अरे काका, इतना सब सामान निकालत हे, लेकिन खजाना कइसे नइ निकलत हे? तुंहर हाथ में नइ हे असन लागथे खजाना। घुच मोला एती घुच। ले रे भाई, तुही मन हा उन्नति करो साले ला। घुच ओती ते हा। चुपचाप बइठ, मोला देखन दे। अरे काका, खजाना मिल गे असन लागत हे। खजाना मिल गे। मजा मार दे रे। कइसे खजाना एक कन असन लागत हे लेकिन। ए भगवान, माखुर चूना असन दिखत हे। धात निपोर के, माखुर ल रख, मउहा मिलथे तबे ना जगन मोर पिया पुरता हो जा रहा। खजाना कइसे नइ मिलत काका? दिमाग खराब हो गे, डोकरा का का लिख दे हे तो। धन्यवाद नाती, मोर खजाना ल खोजे बर। इही माखुर तो मोर खजाना हे रे, बुढ़त काल के का फुसका के सांझी चूना रही ओ जमाना में। ठग देंव, अउ नइ ठगतेंव त का फुसका लाते ते इहाँ। बेटा, मोर आत्मा एकरे सेती भटकत रहिस बेटा, अब मैं जात हूँ रे, धन्यवाद। ए, तारा अइसे तइसे। पूरा दिमाग खराब हो गे, खजाना कहिके सोचत रहेंव, हत तेरी के। चल भैरा काका, अब घर जाबो। ए, निपोर के मन पूरा मजा के किरा कर देने काका, पैसा वैसा मिले। ये निपोर के काबर गिरत परत रहो काका तरके। चल काका धर एला। हाँ? अरे काका, ये सदमा मर गे असन लागत, दिमाग खराब हो गे। चल धर, घर निकलथन। समय बर्बाद करे कोई मतलब नहीं है। तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, ए तो रहिस हमर अलवा जलवा कॉमेडी। अतना सारा समय दे बर बहुत बहुत धन्यवाद आप सब झन ला। अउ संगवारी हो, अगर वीडियो पसंद हे तो एक ठो लाइक कर दो अउ सब झन शेयर कर दो, अउ जेमन चैनल में नया हे तेमन चैनल ला सब्सक्राइब कर दो। अउ संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हों, शूटिंग के दौरान बहुत ज्यादा पानी वानी गिरत रहिस हे, बहुत मुश्किल से शूट करे हन, तो फिर यहाँ थोड़ा से आवाज में थोड़ा सा दिक्कत आहे, काबर पानी आत रहिस तो फिर टिपी टापर बाजत रहिस हे। अउ अब्बड़ मच्छर वच्छर चाबे, फूले फूले असन दिखत हे, ते मन तो मन सब ला इग्नोर करू, बस मया बनाए रहू। अउ संगवारी हो, बहुत जल्दी मिलबो नया कॉमेडी के साथ। बस जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया बनाए रहू।